अंजी लेगबे ते। आज वोल्टेज नहीं हे काली, तभो 20-15 घाव लाइन गोल होइस ना नहीं? हाँ, 20-15 घाव लाइन गोल होइस हे। अउ ना, रात भर ना वोल्टेज पूरा कम रहिस, धन तो उतना पानी में सोए रहे हो। गुटका है। हाँ, मोर गोड़ में कीरा रहिस हे। कब? वहाँ। कहीं है? ओतेक बड़ा सुखा गे। काय नंगाड़ा आय हा? डांडिया, डांडिया संगवारी हो, देख सकते हो पूरा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से एक मोर न्यू ब्लॉग वीडियो में। उम्मीद करत हूँ संगवारी हो, आप मन सब मस्त हो, स्वस्थ हो। तो संगवारी हो, अभी अभी सुबह के टाइम 6 बजे संगवारी हो, मैं बैठे हो चूल्हा पास में आगी बारत। इमन बाकी, इमन बारे संगवारी हो आगी ला, लेकिन मैं ऐसे बैठे हूँ। ये देख, चाय, चाय पियो, चाय पिए बचे। हव, चाय पी रही ते, ते पी लेना। अब ए डहर संगवारी हो देख सकथो, नानी ह पउलत हे कटहर रांधे बर, एकदम तेल के साथ, चिपके मत करके। बिकट लेटे रहिथे ना, भैया, सफेद सफेद। अउ वही गाँव चल दिस ना ने, गाँव चल दिस, तोर काम बढ़ गे के जाने। हम तो इसमें करत हन ना। कैसे? मतलब काम, अतनेच काम करत हन। रांधत भरिस ना दबी का। अउ बहरे जरे ते करत रहिस। अरे। अउ संगवारी हो काली गिस हे तभी का हम महारा टोला अपन नानी मन घर में आ गे रहूँ। सांझ कन गे रहूँ, 4 बजे गे रहूँ, 6 बजे आऊँ वापस। नो। ये चाय बचे हे, पी। मैं नहीं पियो। ते पीथस। हैं? काबर? चार झन तो हैं इनका घर में ना? चार सदस्य हैं संगवारी हो अभी फिलहाल में घर में, नहीं ते कै झन रहत रहे? आठ झन ना, आठ? कौन कौन? रुद्रा, देविका, नाना अउ तन्नू में पाँच हो गए। देविका? ते छः। देविका सात, सात झन। कहाँ? एक, ते एक, नानी दो, मैं तीन। गिन तो गिन, मैं भुलात हूँ। मैं तीन, बाबू चार, देविका पाँच, पाँच, अउ तन्नू छः, सात। हाँ, सात झन हवे संगवारी हो अभी घर के सदस्य। अउ ममा मन ह शहर में हे, एकर पापा मन। अब पूरा झन आथे ना, दिक्कत। घर में आदमी तो आथे। हाँ? कौन दिन? ज्यादा होही वो। खराब होही रे। का कटहर? सांझ का नहीं रांधे खाए, गरम भर कर दूँ। बन जी ना। खराब होही। हौ। अउ संगवारी हो, अभी अतना घाम उगथे, अतना घाम उगथे, 2 दिन हो गए अलकरहेच। देख सकथो संगवारी हो, पूरा लइका मन के गैंग हमर घर में आ गए। ए लाडो, वो कैसे नाचत हे? काय नंगाड़ा आय हा? डांडिया, डांडिया संगवारी हो, देख सकथो पूरा। ये मन सो उठ के इसनेच करथे सब्बो सब्बो। अउ एल टांगना है, कहाँ टांगना है? देखो संगवारी ऑर्डर दे हे। एमे टांगो, हैं? ए मोर पुराना जूता। अब मोर नया जूता कांच कुचा के आई, मस्त धो धुआ के धर दे हन। हैं? देखो संगवारी हो, हमन आहन पानी भरे बर। देख सकथो, गंजी लेगबे ते। आज वोल्टेज नहीं हे काली, तभो 20-15 घाव लाइन गोल होइस ना नहीं? हाँ, 20-15 घाव लाइन गोल होइस हे। अउ ना, रात भर ना वोल्टेज पूरा कम रहिस, धन तो उतना पानी में सोए रहे हो। अउ एक तो ऊपर से अतेक गर्मी। चल, केदे लेगबे? ई वाले लेगबे ते? एला मैं लेगहूँ, ओला ते। चल ते। इसको मैं धर रहा हूँ। चल, बहु जोर लगा के ऐसा। देखो संगवारी हो, अगर घर में बोर रहिथे अउ लाइन वाइन गोल हो जाथे, त इहीच काम करे पड़थे। देख सकते हो, देख, अतना कम लेगत हो धर के बाल्टी। अब मोर पाछू पाछू आवत हे नेहा। केदे में रखना है वो, हैं? केदे में? कैसे हो गए? पानी चूत है ना, मोर दिमाग। यही में रख, लाइन गोल हो गए। कैसन लाइन गोल होथे गा? हमर गांव में एक कन कुछ होथे तहाँ लाइन गोल। संगवारी हो, फिर से लाइन गोल हो गे। पूरा कंझट घुसाए गा, गर्मी के दिन में। बिना हवा पानी तलोक लाइन गोल। है नहीं का? अउ को अभी पानी वानी नहीं गिरे तभो लाइन गोल कर दे। काबर करत हो इसने? अउ घाम ला देख सकथो, एक आध कन घाम हे गा, फड़फड़ा जी आदमी हे काम करे। बहरा गे नहीं है ती? हैं? अरे, अतेक जल्दी का? इतना घाम हे संगवारी हो। नहीं आहे लाइन ह। लाइन आगे, कतना पान? हाफ, लो हे। अरे, देखो संगवारी हो, माँ ह खनत हवे गोंदली। एदे अहू मन मेरी से अहू मन ला खनिस काते। एके झन खनत हे घाम में। महू खनन लगे का वो? खनो हुई ला। अबे ओमे हो। एमे त कहीं नहीं दिखे हो। काला खनबे। इही में ना महू खेले हो राज। महू खेल। बोलो रे। खेल लो, काखर पार हूँ? तोर पार हूँ। दे काबर? कहाँ दे मोर हाथ में? कहाँ जा? घाम हे रे, कैसन एकदम पसना के सतना पान घर के काम ल करते थे। देख के मारू, चल महुआ। देखो संगवारी हो, नेहा एकदम सो उठ के आवत हे अउ पानी भरे के सीधा चालू कर दिस। ना हो, सोएस ना? 3:30 होए का, तो नहीं, अब 4:30 में। त कैसे टाइम के पता नहीं चले ना, गर्मी के दिन में कितना टाइम टाइम निकल जाथे। पिए बर भरत हस? हाँ, जल्दी जल्दी मांजे धो के सो उठे। मांज घलो रे? हाँ। कहीं है? मांगा वाला मांजो, कढ़ाई बचे, सब्जी गरम कर। काय कटहर साग बचे न? हाँ, बिकट कन बचे हे। अउ करे जगह। आहा दो, बेंदरा इहा, आज सुबह कन आ रहिस, टोट रहिस। पूरा देख। तव आहा दे, एको ठन नहीं फरे ओमे से। पपीता। देखो संगवारी हो, आज फिर से बेंदरा आ रहिस हे, टोट रहिस हे पूरा साले, पूरा बर्बादे करथे संगवारी हो। हैं? काला? आमा? मोर देना पिराथे। हाथ ह। खाली बेंदरा आ रहिस, महू लेके मोरोड़ा पास। आमा लो, कैसे तोर बर दी आमा ला? अंदरी। मोरोड़ा पास। कुदाइस नहीं है बेंदरा, काली थुड़का उड़का आए रहा। देखो संगवारी हो, आमा एदे, एक कोहा मार हूँ टूट, एक के कोहा। हाँ, भर गे। धोक एक ठन ला मोला देबे, नमक मिर्चा साथ खाबो। आए? ए आमा है ना संगवारी हो, इतना मीठा है। धोवाहूँ चे का हाथ गा गंदा है। इतना मीठा है ना, पकथे त एकदम मीठा होथे ना। अलकरहेच मीठा है संगवारी हो आमा। एके ठन में भरबे हो पानी ले। अरे, केदे मेर के लकड़ी लानथस बारे बर? केदे तिरन के हे? देखो संगवारी हो, अभी बरसात ह चालू नहीं हुए हे अउ इतना कांदी उग गे हे, घास उग गे हे। बरसात में तो इतना बब्बड़ होथे संगवारी हो, एमे अउ बिकट अकन बन जामथे, पूरा चीरो बोरो हो जाथे घर ह, कोठार ह। ए रद्दा ए साइड कोठार जाए के। सुखा गे हो? देख, सांप वाप रहिथे। गुटका ए। कब? कहिया ए? ओतेक बड़ा सुखा गे हे। एला लेगबे, बड़े जन हे। बिरहा ला। एला हमन आने रहेन जानथस। मैं अउ नाना टोर के, कतना हरा भरा दिखत हे। ओ बेसरम के ओ। अलग अलग लकड़ी संगवारी हो, पूरा बेसरम के। अउ एहा बम्बू लकड़ी। हो गे, अतना हो जी तुम्हर रांधे बर। अम्मट हे वो, अम्मट हे। नमक साथ बने लगे। गाँव तो पथरा म पड़िस हे रात। जा पौलबे ओला। ओला। अतना पान छइहा में तभो इतना गरमत हे। हल्का हे। अच्छा हाँ, चल तो नेहा, गहूँ ल उठाबो। चल गहूँ ल उठाबो। चला उठाबो। नहीं? बोरी ओ दे ना। देखो संगवारी हो, मिर्चा अउ आमा खोइला ल सुखोए हे। आज घाम उगिस त, वह दिन पानी गिरिस त फिंज गिरिस हे, छाते म भुला गे रहेन ना, तेकर सेती अउ सुखोए एला। मैं नहीं खा सकों नेहा, अम्मट हे गऊ। मालदा आमा झर गे पूरा, एक्का दुक्का हे। नहीं फरे, कहाँ फरे ज्यादा? छत एकदम गरम हो गे संगवारी हो, घाम के मारे। बिना चप्पल के ते यहाँ 5 मिनट खड़ो नहीं हो सकत हे, अतना गरम हे। चा जोरबो दोनों झन। फाइनली संगवारी हो, हो गे जोर डरेन गहूँ ला, देख सकथो गिरे हवे तेल बिनत नेहा, काबर कि गहूँ के एक एक दाना में हवे रोटी। नने कद में लेगबो, फट्टी ला लेगबो, सकेल रो, अउ एला यही पास रख दे, नहीं लेगा। ते बोहड़, मैं बोहड़ रूं तभो नहीं लेगा, रख दे। काली काबर लेगबे? काली तऊ सुखोइच। चल, काली सुबह लेग जब। अउ पानी वानी गिरे? पानी नहीं गिरे कहीं, हाँ, अतेक मस्त मौसम हे संगवारी हो, कहीं हाँ, पानी गिरे नहीं गिरे। त नहीं गिरे। अतना कन साने तेखर कतना कन बनही रोटी? हैं? के ठन बन जी? अतेक कन हव? 10 ठन। कहीं हाँ? हाथ हाथ पिरा जात होही, है नहीं? मैं वो दिन सान के देखे हूँ। बिकट कन। मोर रोटी बनाए से नहीं आय। सान डरथों। सान डरथों, लेकिन बनाए नहीं आय। अरे गोल, गोल करे टाइम नहीं होएगा। नाना बना डरथे संगवारी हो, मगर रोटी। हर चीज रांध डरथे, है नहीं नाना? हाँ, हमन नहीं रहिबो त हमने बना खा ले। पूरा हर चीज, सच में। पूरा हर चीज बना डरथे, रेसिपी खाए पिए के। भात, अजिया भजिया। अजिया भजिया। सब चीज। हमन नहीं रहिबो तब फरक नहीं पड़े। You रांध के एके झन खा डरी। अउ मैं सान डरथों रोटी, लेकिन गोलियाए नहीं आय। सच में। तो चल, ब्लॉग ला खतम करथन कि ब्लॉग ला खतम करथन कि हैं? करबो खतम। हाँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं पास खतम करत हन। काली दुबारा मोला फिर से एक न्यू ब्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।